उनकरा के तीत लगा था ना, उनकरा बेटी भी एक दिन ससुराल जाई, तब उनकरा के सब समझ में आई। माई, माई। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहा बानी भोजपुरी प्लस। ता फिर से एक बार नया ट्रेलर की रिव्यू लेके आ गए बानी, जो ना ट्रेलर के नाम बा हर घर की यही कहानी। जी हाँ, फिल्म बा V4U भोजपुरी यूट्यूब चैनल पर ट्रेलर आ चुकल बा। आज सुबह ही जो नाम है संजना पांडे, मनी भट्टाचार्य, ज्योति मिश्रा, जे नीलम, विद्या सिंह और भी अनेकों कलाकार बाड़े आप लोगन के मनोरंजन करे खातिर। और डायरेक्टर बाड़े इम्तियाज शेख बंटी जी, जो कि पारिवारिक और यही तरीका के फिल्म बनावे खातिर जानल जाले। और साथ में जो ई फिल्म के निर्माता बाड़े वो बाड़े संदीप सिंह और अरविंद अग्रवाल जी। ट्रेलर देख के आप लोगन के समझ आई कहानी बा एगो ऐसन घर के जो ना में एगो बेटी बिया और दूगो पुतोह बाड़ी, एगो सास बाड़ी। और उ सास अपन पुतोह सबके बहुत ही ज़्यादा कस के रखेली, हर बात पर ताना देवल जाला, हर बात पर टोकल जाला। और अपन ननद के भी कुछ सिखावे जाली तो वहाँ भी ओके ताना दिहल जाला। लेकिन कहानी में मोड़ तब आवेला जब उ सास के जौन बेटी होला ओकरो बियाह होला, और ओकर बियाह ऐसन घर में हो जाला जहाँ पर उहे काम ओकरा बेटी के साथ हो जाला जो उ अपना पुतोह के साथे करेली। तब जाके ओके समझ आवेला कि बेटी और पुतोह में का फ़र्क होला, कि आपन बेटी के तो सब संभाल के रखेला, लेकिन जब पुतोह आवेला तो ऊपर बहुत ही ज़्यादा जुल्म कइल जाला और बहुत ही ज़्यादा सख्ती बरतल जाला। लेकिन वह चीज़ जब ओकर बेटी के साथ होला तब ओकर पुतोह ही काम आवेली और ओकरा सिखावेली, बुझावेली, सारा चीज़ समझावेली और दिखावेली। लेकिन जौन कहानी के मेन ट्विस्ट बा उ आप लोगन के फिल्म देखला के बाद ही समझ आई कि ई पूरा स्टोरी के कैसे दिखावल जाई। कैसे कि जौन मेन चीज़ बा उ तो ट्रेलर में दिखा गइल बा कि पुतोह और सास वाला लफड़ा बा, बाकी एके कैसे दिखावल गइल बा ई आप लोग फिल्म में ही देख सकतानी। और बहुत ही अच्छा से दिखावल भी गइल बा, लेकिन थोड़ा सा बस एके ज़्यादा बढ़ा चढ़ा के दिखावल गइल बा। इसे हमें लाग रहल बा ताकि थोड़ा और एके रियलिटी की तरफ ले जायल जाए तो तब और भी ज़्यादा शानदार ई ट्रेलर और फिल्म बन के उभरत। आप लोग भी जाके ई ट्रेलर के देखी, साफ़ सुथरा बहुत ही खास ट्रेलर बा। आप लोगन के ऐसन भोजपुरी फिल्म सबके सपोर्ट करे के चाहिए जो ना में कोनो बड़ा सितारा होके चाहे ना होके, लेकिन कहानी दमदार होके के चाहिए, जो कि ई ट्रेलर में आप लोगन के देखे के मिली। भरपूर मनोरंजन हुई आप लोगन के। तो अगर हमारी रिव्यू पसंद आयल बा तो जाके ट्रेलर के देखम और हमारी वीडियो के लाइक कर देम, चैनल के सब्सक्राइब कर लेम और ज़्यादा से ज़्यादा शेयर करके बेल आइकन जरूर दबा देम। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में, नया रिव्यू में। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।